मेरी इक ताई ऐ दूरै पारै दी, उ'ऐ ताई जेह्ड़ी आखा दी, "मोआ मेरा नांऽ बी लेई जा।" में बड़े बारी सोचेआ ओह्दे कोल जां, कुतै हाल चाल पुच्छी औं। ते खैर, कल मिगी टैम मिलेआ ते में चली गेआ उं'दे घर। अग्गें ताई चु'ल्ली कोल बेहियै फुलके खा दी। महां, "ताई, पैरें पे, होर सना, ठीक ठाक, हाल चाल ठीक ऐ?" आखा दी, "ठीक ठाक बच्चा, तूं सना, बड़े चिरै बाद चक्कर लाया।" महां, "ताई, केह् करां, कम्म गै बड़े, टैम गै निं मिलदा।" महां, "तूं सना, ठीक ठाक ऐ?" "ए, ठीक ठाक बच्चा।" महां, "ताई, तातो कुत्थै ऐ?" "ए, तातो हां अंदर तेरा लम्मा पेदा।" में अंदर चली गेआ, अग्गें तातो खट्टा पर लम्मा पेदा। महां, "तातो, ओ तातो।" तातो निं हिल्लेआ झुल्लेआ। में तातो गी फड़ियै ल्हाया शाया, महां, "तातो।" अग्गें दिक्खेआ, तातो ते कम्म मकाई दा। में दौड़दा बाह्रै गी आया, महां, "ताई, तूं मोइये इत्थै बेहियै फुलके खा दी, अंदर तातो कम्म मकाई दे ई।" आखा दी, "कोई गल्ल निं बच्चा, बस द'ऊं ग्राह् रेह् दे, खाई लैन दे मिगी, फ्ही दिक्ख कि'यां कूकां मारनी।"